होहा। और संगवारी हो, देखा आज मैं ह एकदम सीजी लुक में रेडी होए हंव, ऐंठी वगैरह सब कुछ पहिने हंव, है ना। और जो पौची होथे ना यहाँ पे, ओला नहीं पहिने हंव संगवारी हो, लेकिन हवे वो हर, लेकिन ओला नहीं पहिने हंव। चलो संगवारी हो, देखो मैं रेडी होए हंव। तो आप मन ला ना बैक कैमरा से दिखात हंव, चलो। और कैसे दिखत हंव तेला कमेंट में जरूर से बताना। तो संगवारी हो, देखो मैं आज एकदम सीजी लुक में तैयार होए हंव। कैसे दिखत हंव तेला आप मन कमेंट में बताना जरूर से। कपड़ा पहिने हंव एकदम छत्तीसगढ़िया वाला, जेला हमार डोकरी दाई मन पहिरे पहिली, है ना। और अभी भी बहुत झन ला पसंद हे, और मोला भी बहुत अच्छा लगथे। तो देखो बरोबर फैले हंव। और देखो त्रिमाला कथे या, और का बोलथे नाम बताना। और ऐंठी, तो एला हमर माँ, दादी, दाई, ना दाई का है, वो सब करने, और एक बरोबर रिवाज हो। तो ये मतलब आप मन ला एक कलेक्शन में दिखाहूँ जरूर से, दिखाहूँ करूँ, लेकिन आप मन दिखाने जरूर से दिखाहूँ, है ना? छत्तीसगढ़िया ज्वेलरी कलेक्शन ला। चलो संगवारी हो, आज एकदम रेडी होहूँ, काबर कि ना मोला आप मन बर एक ठन गाना बनाना है, मतलब कि देखो आप मन ना, लेकिन वो गाना मतलब कि छत्तीसगढ़ महतारी दाई के है, ब्लॉग में आप मन बने रहो कंटिन्यू। मैं हर शूट कर लेथों, आप मन शॉर्ट में देख लेंगे। चलो कंटिन्यू आप मन ब्लॉग वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, देखियो ना, मैं यहाँ रेडी हो रहे हंव, छत्तीसगढ़ी तो लुगरा पहिने हंव और ज्वेलरी भी पहिने हंव, उसके बाद फिर लाए आए हंव और शॉर्ट ला तो शूट कर चुके हंव, जेला आप मन ला इंस्टाग्राम में और यूट्यूब के चैनल में देखे ला मिलही। एकर बनात हंव मैं खाना पीना। और यहाँ पे चावल ला धोरा रहे हंव, और चलो खाना। और इतनी वो सब्जी बनात हंव, चलो आप मन ला दिखाथों, पास्ता बनात हंव, गैस जला लेथों। तो भात ला पहले बढ़ा लेथों, है ना, खाना ला चढ़ा लेथों, ओकर बाद सब्जी ला देखा संगवारी हो। बनत हे आलू मुनगा अउ बरी घलक डाल दे, बरी घलक डालना हे। संगवारी हो, आज के ब्लॉग जो पब्लिश करे हंव, तेला देखे हो, कैसे लागिस, तेला कमेंट में बताना। और जो सीजी लुक में तैयार होए हंव, तेला कैसे लागिस, तेला भी आप मन कमेंट में बताना। और भर भर के मया दुलार करना, ज्यादा से ज्यादा लाइक करना। और बढ़िया बढ़िया वाला कमेंट करना, ज्यादा से ज्यादा शेयर करो संगवारी हो। दू चार झन संगवारी मन इसमें शेयर करत जाओ ना, तो वीडियो का थोड़ा आगे जाए और नया नया यूट्यूब फैमिली वाला भी बनही और सपोर्ट घलक मिलही आप मन के, है ना? संगवारी हो, चलो कंटिन्यू बने रहो और रील्स ला तो आप मन ला यूट्यूब, इंस्टाग्राम में जरूर से देखे मिलही, है ना, सीजी गेटअप के साथ। और एक दिखाओ आलू बरी मुनगा, कोन कोन ला पसंद हे, तेला कमेंट में जरूर बताना। तो चलो संगवारी हो, आप मन कंटिन्यू ब्लॉग में बने रहो। मैं यहाँ खाना पीना बनाता हूँ, फिर मिलूँ आप मन से। तो स्टार्ट हो गया, आप मन ला पता ही है, सप्ताह दिन हो गए, है ना। अउ एती लइका मन के पढ़ाई लिखाई घलक चलत हे। अउ जानथव आजकल के पढ़ाई लिखाई ला आप मन हा कि बिना मोबाइल, बिना लइका मन के पढ़ाई हा अब पॉसिबल नहीं हे। हमर मन के टाइम में कहाँ के मोबाइल, हमन ला मस्त होमवर्क दे अउ टिक मार्क कराए, है ना। तो अब ये सब कहाँ, सिर्फ मोबाइल, मोबाइल, मोबाइल बिना कुछ भी पढ़ाई नहीं होए। अउ मोबाइल के चक्कर में देखव, आँखी मन के घलक का हाल हो जाथे। त देखव, एक मन के स्टार्ट हो गए। और कैसे चल रहा है पढ़ाई तुम लोग का? ठीक चल रहा है। और न्यू स्कूल कैसे लगा? त काबर संगवारी हो, एमन हा नया स्कूल में एडमिशन होए हावे, है ना। अउ पुराना स्कूल ला तो आप मन देखे ही हो ब्लॉग में, अउ नहीं देखे हो त जाके जरूर से देखना। पुराना स्कूल जो अउ पढ़त रहिस एमन हा, तो डले हुए ब्लॉग में, वहू देखना। अउ नया स्कूल के भी अभी जब एडमिशन कराए हन, ओकरो भी डले हावे। तो चलो संगवारी हो, एकर मन के पढ़ाई लिखाई चलथे, तो आप मन वीडियो में आगे कंटिन्यू बने रहना। अउ वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर करना, अउ नया संगवारी मन हा देखहू तो सब्सक्राइब घलक कर लेना। जेन में आप मन ला ना मोर चैनल में डेली के, अभी तीज त्यौहार लगने वाला है, तो मस्त मस्त वीडियो देखे बर मिलही। तो बने रहो आप मन कंटिन्यू ब्लॉग में। तो देखो, इंडिया जीतिस हे, देखो रोड शो निकले हावे। और देखो, देखो, है ना, तो इतना जश्न मनाथे कि पूछो ही मत। और बॉम्बे के सीन हरे मरीन ड्राइव। तो यहाँ पे देखो, रोड शो निकले बस में, और पूरा पति देव भिड़े हे। और ए तरफ मैं तो खाना खा लेंव, बाकी ये भी खा लीस। और पार्थ देखो, अपन मर्जी से आज निकाल के खाथे। काबर कि ये है ना, हमन खाएन त बहुत नखरा करत रहिसे, त बोले चल ठीक है, ते अपन मर्जी से तो जितना खाना है निकाल के खा। और खाना पचना नहीं चाहिए, ढंग के निकाल के खाना है। तो अपन से निकाल के खाथे, चल खा ले। ऐसे ही करथे, साथ में खाबो बोलबे त नहीं खांव कही, और मैं अपने से निकाल के खाऊंगा जितना मेरे खाना है, ऐसे करके नखरा करथे। खा ले संगवारी हो खाना पीना। और एती दिखाई चलत हे टीवी में, मतलब कि इंडिया ह जीते हे ना, लाइव चलत हे वे बॉम्बे से संगवारी हो। तो चलो, आज के ब्लॉग ला ज़्यादा लंबा नहीं करव, वीडियो ला लाइक कर दू, कमेंट कर दू, शेयर कर दू, और नया संगवारी मन होहू तेन मन सब्सक्राइब कर लू। Bye, good night.